दिवंगत शिक्षाकर्मी मन के परिजन मन ल मिलही अनुकंपा नियुक्ति। नियुक्ति के मांग ल लेके शिक्षाकर्मी के परिजन काफी दिन ले करत रहिन आंदोलन। सीएम के निर्देश के बाद डीईओ मन ल आदेश जारी करके मांगे गई जानकारी। राजधानी रायपुर म खुलेआम होटल कैफे म गरबा के आड़ म बेधड़क नशा के कारोबार हे जारी। गरबा आयोजन के संग परोसे जात हे बेधड़क बियर के बोतल अउ हुक्का पॉट। प्रशासन हे गायब। रायपुर से अस्पताल प्रबंधन के बड़का लापरवाही आइस आघू। अंबेडकर अस्पताल म इलाज बर आए दिव्यांग युवती सविता जोशी अस्पताल ले होइस गायब। बचे के रास्ता तलाशत हे प्रबंधन। धमतरी म सिहावा के श्रृंगी ऋषि पहाड़ी इलाका म ए दिन तेंदुआ मचा रखे हे आतंक। सोमवार देर संझा फेर एक 6 बछर के लइका ऊपर हमला कर उतारिस मौत के घाट। इतवार के घलो एक लइका ऊपर करे रहिस अटैक। सांसद सुनील सोनी जिला विकास समन्वय अउ निगरानी समिति के संग करिस विकास कार्य के समीक्षा। जल जीवन मिशन के तहत शुद्ध पेयजल बर ग्रामीण परिवार ल घरेलू नल कनेक्शन दिए जाए के संग पीएम आवास के फर्जी आवंटन ऊपर कड़ा कार्रवाई के कहिस बात। कोरबा रामपुर चौकी अंतर्गत महाराणा प्रताप नगर स्थित अटल आवास निवासी एक महिला ला अज्ञात आरोपी मन लूट के इरादा से उतारिस मौत के घाट। पुलिस के जांच हे जारी। धर्मांतरण मामला म बलरामपुर भाजयुमो अउ हिंदू युवा मंच के कार्यकर्ता मन आठ लोगन ल पकड़िन। एमा चार महिला घलो हे शामिल। शंकरगढ़ के पटना गांव म देर रात चलत रहिस धर्म परिवर्तन के कार्यक्रम। सरकार कति ले उद्योग विभाग म करे गइस बड़का सर्जरी। अपर संचालक, सीजीएम, जीएम, मैनेजर समेत 4 दर्जन अधिकारी मन के तबादला बर आदेश होइस जारी। बलौदाबाजार भाटापारा म अपन भतीजा के लड़ाई झगड़ा ले परेशान मौसी दिहिस बड़का वारदात ल अंजाम। देवर संग मिल के भतीजा के हत्या कर रेलवे ट्रैक म फेंकिस लाश। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।